नारायणं कृष्णं माधवं मधुसूदनं हरिं नरहरिं रामं गोविन्दं दधिवामनं विष्णुं नारायणं कृष्णं माधवं मधुसूदनं हरिं नरहरिं रामं गोविन्दं दधिवामनं विष्णुं नारायणं कृष्णं माधवं मधुसूदनं हरिं नरहरिं रामं गोविन्दं दधिवामनं సనాతన పద్ధతిలో ఈ రోజు జన్మదినోత్సవం జరుపుకుంటున్న 50 మందికి, సనాతన పద్ధతిలో ఈ రోజు వివాహ వార్షికోత్సవం జరుపుకుంటున్న 50 మందికి, కృత్తికా నక్షత్రంలో జన్మించిన 50 మందికి అనేక వేదోక్త ఆశీర్వచనములు, శుభాభినందనలు. ఈ రోజుని పరమ పవిత్రమైన భీష్మాష్టమి. ఆ భీష్మాష్టమి సందర్భంగా అన్ని యుగాల్లోనూ వారిని ఉద్దేశించి తర్పణం చేసే పర్వదినం ఈరోజు ఒక్కరోజే. భీష్మ తర్పణం అని చెప్పి 50 మంది చేస్తారు. ఆ భీష్మ తర్పణం చేసే వారందరికీ కూడా అనేక నమస్కారాలు. ముందర శనైశ్వర గ్రహం, తర్వాత రాహుగ్రహం, తర్వాత కేతుగణం, తర్వాత శ్రీమతి సీతారమణి సనాతన సంగీతం. ఓం అగ్నిర్నపాదకుత్తికా నక్షత్రం దేవమింద్రియం ఇదమాసాం విచక్షణం హవిదాసం జుహోతన యస్య భాంతిరశ్మయో యస్య కేతవః యస్యేమా విశ్వా భువనాని సర్వా సకుత్తికాభిలభిదం మసానః అగ్నిర్నో దేవస్సు విదేదధాతు అగ్నిర్వా అకామయత अन्नादो देवानागस्यामिति स एतमग्नये कृत्तिकाभ्यः पुरोडाशमष्टाकपालन्नवभवत् ततो वै सोमनादो देवानामभवत् अग्निर्वो देवानामन्नादः यथा हवा अग्निर्देवानामन्नादः एवं हवा एष मनुष्याणां भवति य एतेन हविषा यजते य उचेन देवं वेद सोऽत्र जुहोति अग्नये स्वाहा कृत्तिकाभ्यः स्वाहा अंबायै स्वाहा दुलायै स्वाहा निजज्ञे स्वाहा प्रयन्त्यै स्वाहा मेघेन्त्यै स्वाहा वरुषेन्त्यै स्वाहा सुपर्णिकायै स्वाहेति अधिदेवता प्रत्यधिदेवता चेत कृत्तिका नक्षत्राधिष्ठान देवतानुग्रह सिद्धिरस्तु तथास्तु. शनैश्वर ग्रहं शमग्निरग्निभिश्चरच्छन्नस्तमतु सूर्यः संवातो वात्वरपा अपस्थितः यमाय सोमगो सुनुत यमाय जुहुता हविः यमगो इत्यागच्छक्कृतो अरङ्कृतः प्रजापतेन त्वदेतान्यन्यो विश्वा जातानि परिता बभूव कामास्तेजोहमस्तन्नोऽस्तु वैद्युस्या भवतयोरीणाम् अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिता शनैश्चरग्रहानुग्रह सिद्धिरस्तु. राहुग्रहम् ओम कयानश्चित्रा भवतु ते सदावधस्सखा कया शचिष्ठया वृता आयंगो पुष्टिरक्रमे दशरन्मातरं पुनः पितरं च प्रयुंस्वः नमोऽस्तु सर्पेभ्यो एके च पृथिवी मनु ये अंतरिक्षे ये दिविदेभ्यः सर्पेभ्यो नमः. अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिता राहुग्रहानुग्रह सिद्धिरस्तु. केतुगणम् केतुं कुर्वन्न केतवे पेशो मर्या अपेशसे समुषद्धजायथा सचित्रचित्रं चितयन्तमस्वे चित्रक्षत्रचित्रतमं योधान् चन्द्रं रयं पुरवीरं बृहन्तं चन्द्रचन्द्राभिर्गृणते तवस्व ब्रह्मा देवानां पदवीकवीनां सर्वप्राणां मेघो मृगाणां शेरावृक्षाणागुस्वधिधर्मणानागुं सोम पवित्रमत्ये जने भग्नु अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिता केतुगणानुग्रह सिद्धिरस्तु. ओम अग्निर्मोक्तादिवक्त्रकुरु पतिपृथिव्या अयम् अभागो रेखागुं सिजन्वति भुवो यज्ञस्य रजषष्टमेधा अग्निर्मृतानि जङ्घनतु अग्निर्रुद्राणि जङ्घनत द्रविणस्युर्विपन्यया समिद्धः शुक्र आहुतः जुषाणो अग्निराज्यस्य वेदो त्वगो सोमासि सत्पतिः त्वगो राजो त्वहृतः
त्वं भद्रो असि क्रतुः जुषाणः सोमाज्यस्य हविषो वेतु अग्निः प्रज्ञेन जन्मना शुम्भानः सर्वोत्तस्वान् कविर्विप्रेण वावृधे जुषाणो अग्निराज्यस्य वेतु सोमगेभ्यस्वा वयं वर्धयामो वचोभिः सुमृळीको महानुषा जुषाणः सोमाज्यस्य हविषो वेतु अपायो इत्यो रसः तमहमस्वा आमुष्यायणाय आयुषे दीर्घायुत्वाय गृह्णामि शतमानं भवति शताय पुरुषशतेन्द्रिय आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठति अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिता कृत्तिका नक्षत्राधिष्ठानदेवतानुग्रहेण अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिता शनैश्चरग्रहानुग्रहेण अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिता राहुग्रहानुग्रहेण अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिता शनैश्चरग्रहानुग्रहेण केतुगणानुग्रहेण शारदा चंद्रमौलीश्वर दिव्यानुग्रहेण लक्ष्मी प्रसन्न वेंकटेश्वर स्वामी दिव्यानुग्रहेण भीष्म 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 ब्रह्म सना शतानन भीष्म दिव्यानुग्रहेण वेद पुरुषानुग्रहेण च समस्त भक्तजनानां स्वकुटुम्बानां सबान्धवानां सपरिवाराणां क्षेमस्थैर्य धैर्य वीर्य विजयाभयाय आरोग्य ऐश्वर्याभिवृद्धिरस्तु तथास्तु देशोऽयं निरुपद्रवोऽस्तु तथास्तु विश्वस्य कल्याणमस्तु सर्वे जनाः सुखिनो भवन्तु चतुस्सागरपर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु भारतसैनिकानां वैदिकमार्गप्रवर्तकानां च वीर्यवत्तारत्वसिद्धिरस्तु विष्णुं नारायणं कृष्णं माधवं मधुसूदनं हरिं नरहरिं रामं गोविन्दं दधिवामनं विष्णुं नारायणं कृष्णं माधवं मधुसूदनं हरिं नरहरिं रामं गोविन्दं दधिवामनं विष्णुं नारायणं कृष्णं माधवं मधुसूदनं हरिं नरहरिं रामं गोविन्दं दधिवामनं शिवराम गोविन्द नारायण महादेव शिवराम गोविन्द नारायण महादेव शिवराम गोविन्द नारायण महादेव भावयामि गोपालबालं मनसेवितं तत्पदं चिन्तयेयं सदा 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 कटिघटितमेखला खचितमणिघण्टिका कटिघटितमेखला खचितमणिघण्टिका पटलनिनदेन विभ्राजमानम् कटिघटितमेखला खचितमणिघण्टिका पटलनिनदेन विभ्राजमानम् कुटिलपदघटित सङ्कुलशिल्जितेन तं कुटिलपदघटित सङ्कुलशिल्जितेन तं चटुलनटना समुचलवि
నిరతకర కలిత నవనీతం నిరతకర కలిత నవనీతం నిరతకర కలిత నవనీతం బ్రహ్మాది సురనికర భావనా శోభిత పదం నిరతకర కలిత నవనీతం బ్రహ్మాది సురనికర భావనా శోభిత పదం తిరువేంకటాచలస్థితం అనుపమం హరిం తిరువేంకటాచలస్థితం అనుపమం హరిం పరమ పురుషం గోపాల బాలం పరమ పురుషం గోపాల బాలం భావయామి గోపాల బాలం మనసేవితం తత్పదం చింతయేయం సదా నమ పార్వదేవతయే హర మహాదేవ ఏడుకొండలవాడ వెంకటరమణ గోవింద గోవింద. ఎన్నో చదువుతుంది.